अध्यायेन सर्वाणि तीर्थानि स्नानं प्रतिगृहीताम् इति स्नानं च समर्पयामि। नहीं अलग अलग नहीं है, मिला दो, अलग अलग रखना है है तो दूध का हरिः ओम पयः पृथिव्यां पयो घदि गोपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतिः प्रदिशः सन्तु मह्यं। श्रीमन्नारायणाय नमः। पयः स्नानं च समर्पयामि। पयः स्नानान्ते शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम दधि क्राम्णोवकारी खञ्जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत प्रण आयोगं चितारिकत। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। दधि स्नानं च समर्पयामि। दधि स्नानान्ते शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम घृतं मिमिषे घृतमस्य यो निर्घृते स्त्रितो घृतं वस्यधामनुसुतमधुवाश्व स्वाहा घृतं वृषभवृक्षहव्यं। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। घृति स्नानं च समर्पयामि। घृति स्नानान्ते शुद्धोदकं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम मधुवादारितायते मधुशरन्ति सिन्धुवमाधुर्नसन्तो गतिमधुरस्तमतो गतो मधुमत्पार्थैव कुम्रज मधुद्योरस्तनाभिता मधुमन्नो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यामाद्वर्गावो भवन्तु नः। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। मधु स्नानं च समर्पयामि। मधु स्नानान्ते शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम अपागुंग्रसमुदवयगुं सर्वे सन्तुगुं समाहितम् अपागुंग्रससमोरससमो गृहाण्यमुत्तमोपयाम गृहीतो सिन्द्राय त्वाजुष्टतमं गृहाण्यमेकतो योनिरिन्द्राय त्वाजुष्टतमम्। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। शर्करै स्नानं च समर्पयामि। शर्करै स्नानान्ते शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम पञ्चनद्या सरस्वतीमपि यन्ति स्रोतसः सरस्वती तु पञ्चदासो देशे भवेत् सरितः। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। पंचामृति स्नानं च समर्पयामि। पंचामृति स्नानान्ते शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालास्तास्मिनः शेतः शेताक्षो ऋणसे रुद्राय पशुपतये करणायाम अवलितारद्रा नभोरूपा पारजन्याः। ओम भूर्भुवस्सुवः श्रीमन्नारायणाय नमः। शुद्धोदकलं स्नानं च समर्पयामि। आचमनीयं जलं च समर्पयामि। अपलोड हो जाए कोई पंचाली दिशा वह शोभा